अब केहू लकीर के केहू तोड़ ना सकेला, केहू तोड़ ना सकेला बच्चा। हम जहाँ भी बानी तहाँ एकदम हम खुश बानी। हम अपने बाबा गुरु गोरखनाथ के एकदम शरण में हम खुश बानी बच्चा। अरे की भिखिया मांगो तयनी तोहरी दुआरिया हो गुदरिया दे दना। भिखिया मांगो तयनी हमें तरस दिली मारे हमर अरे तोहरी दुआरिया हो गुदरिया दे दना। क्या बुरा पर तो सारा हटावा बाबू ये सब ना हो सकेला मता। मुआ ना जानते रह कि एगो हमर बेटा होगली बता मरे हो रहा खातिर हमर जिंदगी बर्बाद कइलस। जब सुनो त अपन खाली बेटा के बड़ाई होय नतिया के बेटा सुतल बा नतिया के बेटा सुतल बा सुता। हां कौन काम करी रे तोर मरल की माई करी मरल की माई रे कौन करी काम अंगे काय मार दे हमर काय कस माई चल खबरा में ठेक में थट रे हां कसर कुला छन जन्म ले रे हां जन्म ते अपन माई के चबा गइले माई तोर गोल हमार गोड़ लगवे और चल होले चुपचाप काम करता हो बर्तन रख तो कौन मांजी माई उतना पागले सूता बे त खाली धसबे हैं माई पर बहुत जोर बुखार बुखार में तोरा मरने खस जाते हैं माई जैसे तोर गला वो से मर जीते ते माई हमके ना जब मरद के सुनत हमर बच्चा के ध्यान रखियो मटी लागा ना बियाह कोइला से हमारा से अपन बच्चा के चक्कर में हमर जिंदगी बर्बाद कइलस। चलो कल पे चलता कल पे चलो बर्तन मांजी चलो कल पे चल माई हम तो माई नहीं रे हमरा के माई कहबो मत करिए चलो बर्तन मांज चल बर्तन मांज गिरा तब मार दे एक लाख के जो मरिए जीबा 1 लाख के तब मारे बड़ा हमार का गजी माई कौन मांज रे चल मांज कसूर है पसूर कोई हमरा भी ना मार दम के आवाज लागी को मांज रे तो जल्दी हाथ चलाओ अरे तो कानों में लगा दे मुड़िया नो की बाबा खुद फेंके लगी मांज जल्दी हम लेके आओ तो इधर बर्तन आज हमारो माई रत्ता हमार दवाई के सेवा करत ई काम ना करे परत ए भगवान कैसन दिन देखावत हुआ करे फिर रोते बड़े अभी खाली अभी तसली में देखो चल जल्दी आ मांज के आके हमर गोड़ दबाओ आ ना तो ही कोइले नु तो अब किल तो गोटाइए दबा दे आ कह दिन तोर बाप लेके कहीं कहां भागी गइल। हां मांज के बताइए हैं मांज जल्दी लगड़ के एकदम बर्तन उजर होके के चाहिए हमरा नियन गोर तोरे नियन तार बाप नियन करियठ ना नतिया का बेटा हम जनती के ओसना घर में आवत त हम पहला ही बियाह ना करती दूसरा के लेके भाग जेती लेकिन हसुर घर में बियाह ना करती। जल्दी मांज क्या तनी काम करे आए अब बबुआ अगर आई तो खाना ना का हो कहां गेलला हां पैसा लेबा आप पढ़े लिखे आराम से जाइए। अरे सुनो तरु हां काहे बढ़िया से बबुआ को तैयार करके भेज दिया खाना ना खिया दिया घर रहिया हुआ पढ़ के या तो घर रहिया घरे पढ़ जा सब हम काम करे कन्या की संजिया से कुछ ले ले बबुआ के खाए खातिर ठीक है ले ले जा हां जा लो हां ठीक बा पैसा ले पैसा मुनी खा देखा है फिर लंगो चंगो करता है लंगो चंगो चल ऊपर तनी मत ले हम छुट्टी नहीं था हां बजले हां मर जीवे मरत कहने खुश रे मरत कहने खुश रे मर मोये दी कम दी मुझे मुड़िया तो के नदी मर कहने खुश कुछ लोग को तो लिखे हां हमार भतर में कम ये तो ऐस करबे रे ऐसा चल निकल अभी घर से हमार ना तो तेरा आबे तो हमरा के तार देबे कहां जाई ठीक है ले भाई चल भाग मेरा घर से भाग चल भाग बड़ी हेर बनी पुत्रा का बेटा चल भाग
माई भाग जल्दी भाग। हम कहां जाए माई हमार गोड़ कहले पर मेरे हमार गोड़ हम तोर माई ना हई माई कहले ना तो जीभ निकाल दे तोहर जीभ निकाल दे चल भाग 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 जल्दी भाग लौकी है मत दे ठीक नु पलट के हमर दुआरा देने जा हमर समय बीती हुए खा पी के रब सुखल पातल लइका हमरा के जिए नहीं खे देत पैसा कौड़ी ओकरा अंग साला हमर भतार फुटला हुआ कि नहीं खे देखो जब तब खाली बेटा और सब बेटा के ऊपर पड़ जा माटी में मिल जा और पिया के बेटा ला जाओ ले जाके कौना खातिर राजा रूसस के करा खातिर। हेलो सुनत हो ओ कहाँ बाड़ू ए हमर धनिया। कहा जी अरे सुना हो तनी पानी में लिया बा। बबुआ कहाँ बा? का कहते बबुआ ये बबुआ के हुका कोई बोराई से कजन बचो पड़े हमार गोइल हम त का जानी अभी तक कइल ना देखो तनी ना 5 बज गइल का पता ना कहां चल गइल कहाँ गइल? देखो तनी सुबह ले खाना कोइला में अइला झोरा झोरा में सब्जी है एकर रख दा हम देखत गांव में खोज के आवत हैं। ठीक बा जा जल्दी कपर गाल बोराई के गइल बा कनी रवा कोनी है नो बताओ लड़का क्या खा पी के जाए यार ये पढ़े का है माटी में मिल जा हम तो सोचत नहीं कि मर जा इतना भतार भरी पोज बनावल जरूरी रहला पता ना लड़का कहाँ गए यार हां कहीं गाँव में ना लौकत था। ए भैया ए तेरे छोटका लड़का को देखला हमरी ना हो चुगरू भैया हम तो ना देखी सवेरे से ये बैठले बानी ना ये कहीं लौकल ह? ना भैया यहाँ लोग अरे भैया हम तो सवेरे खोल के हम थक गइले। देखा कहीं होई ठीक है भैया बैठा। कहाँ गल लड़का लड़का खोल के पूरा थक गइले हम। ए चाची हमारे छोटका बुचिया के देखलू ह? ना तो ना देखली अरे चाची अब काली का लड़का गायब ना तो यार तो ना एकदम जो थक गए हम। ठीक है चाची एक दिन नदी के तीरे जात रहनी धीरे रे धीरे। एक दिन नदी के तीरे जात रहनी धीरे रे धीरे कि हम आँखी देखनी आर की सुंदर शरीरिया अगिया में जरेला हो राम। सुंदर शरीरिया अगिया में जरेला राम। एक दिन नदी के तीरे जात रहनी धीरे रे धीरे। एक दिन नदी के तीरे जात रहनी धीरे रे धीरे कि हम आँखी देखनी आर की सुंदर शरीरिया अगिया में जरेला हो राम। जय हो बाबा गुरु गोरखनाथ। महाराज आवा बैठा बच्चा कुछ भिक्षा लिया के दे बच्चा। अरे आई आई बैठी बैठी भजन बाबू। भजन वजन तनी सुनाई तनी भजन वजन सुनाई। बच्चा हम बहुत दूर से आइल बनी बच्चा हमरा के जल्दी हमके छोड़ द जा। हाँ हाँ ठीक बा छोड़ दीजिए तनी भजन वजन सुनाई। लाइक ठे भजन सुना देते हैं। आज की बसवा के ले मना घाटे चलले चारी रे जाना। आज की बसवा के ले मना घाटे चलले चारी रे जाना। कि मुहवा पगिया हार की अपने जमल का हवा धरला हो राम।
कि हम तयाखी देखनी आर की सुंदर शरीरिया अगिया में जरेला हो रहा कि हम आखी देखनी आर की सुंदर शरीरिया अगिया में जरेला हो रहा। जय हो बाबा गुरु गोरखनाथ। हमरा के जल्दी छोड़ा जा बाबू, हमरा बहुत दूर जाए के बा, जंगल जंगल जाए के बा। जल्दी बहुत प्यारा ई गांव बटिए। भगवान बाबा गुरु गोरखनाथ से हम दुआ करब कि एकदम गांव विकास करे, खूब एकदम फरे फुलाए। जय हो बाबा गुरु गोरखनाथ। बच्चा हवे गई स्कूलिया रहल तो जे पीपरा के पेड़ बटुए अभी तक बाऊ पेड़वा हौ जोन स्कूलिया रहल तो मिडिल स्कूलिया जोन रहे सरकारी स्कूलिया ओ जो तनी ठहरे होरे के तनी हमर व्यवस्था हो जाई बा ना। 2-4 गो गोइठा गुदरी दे दी है बच्चा कि हम आखी देखनी आज की सुंदर शरीरिया अगिया में जोरेला हो रहा। अरे की कंकड़ चुनी चुनी महला बनवानी लोग कहे घर मोरे कि ना घर तेरा ना घर मेरा चिड़िया रे ना बस रे ना घर तेरा ना घर मेरा चिड़िया रे ना बस रे। आए बाबा। जय हो बाबा गुरु गोरखनाथ। आए बैठे बैठे। बच्चा ई तोहर का हालत भइल बटे बच्चा? का बताए या बाबा, हमार किस्मत रूठ गइल। बच्चा हमके कुछ भिक्षा दे दो बच्चा। बाबा गुरु गोरखनाथ तोहर एकदम फरल फुलात रह, एकदम बगिया तोहर एकदम खिलल रही बच्चा। जरूर भिक्षा दे, कुछ अपन दास्तान सुनाइए बाबा। लियावा बच्चा, कुछ लियावा। मंगावत है तेरे कुछ सुनाए बाबा। बच्चा हम का सुनाई, हम तो खुद अपन दुख के मारल बनी बच्चा। ला बच्चा, जब तू इतना जिद करत रह बच्चा, ला हम तो के हम अपन कहानी सुनावत है। आ तनी उधरी उधरी दे दी है बच्चा। सुनाओ बाबू। कि बचपन में माई आज मर गईली, बचपन में माई हर की मर गईली, बाबूजी दोसर बियाह कईले। बचपन में माई मर गईली, बाबूजी दोसर बियाह कईले। बचपन में माई मर गईली, पल पल हमके याद आवेला, बचपन के याद सतावेला। पल पल हमके सतावेला, बचपन के याद दिन आवेला। मारी मारी के हम के भगा दिहाली, बाबूजी दोसर बियाह कईले। बचपन में माई आज की मर गई
जी दोसर पिया ले कहे बाबा तोहर कुछ रात हमके पहचान में आवत है बाबा। कहे तू हमार आज की भिखिया मांगो तयनी बच्चा हमके कुछ दा बच्चा, हमरा बहुत दूर जाए के बट्टे बच्चा। ठीक है चल जाइए, लेकिन एगो बात बता दा। कहे तू हमार बाबा लो तना ना हुआ आए भैया ना ऐसन कोनो बात नहीं खे बाबा बच्चा, ऐसन कोनो बात नहीं खे बच्चा। हम एगो बाबा गुरु गोरखनाथ के शरण में एकदम समर्पित हो गइल बानी बच्चा। जैसे तू कहानी हम बतौला, नहीं के भक्त ही बच्चा। जैसे तू कहानी बतौला वैसे ही हमरे संगे घटना घटल। अरे की भिखिया मांगो तयनी तोहरी दुआरिया हो मयरिया हमारी ना। कि भिखिया मांगो तयनी तोहरी दुआरिया हो मयरिया हमारी ना। कि दे दो फटही लुगरिया हो मयरिया हमारी ना। कि दे द फटही लुगरिया हो मयरिया दे दना। सुनो तो जय हो बाबा गुरु गोरखनाथ। तनी बिछा ले होता बच्चा और कोई घर में ना है? मैं हमार पहल के औरत मर गए, दूसरा बियाह कले एगो हमर लइका रहला। अरे की माटी के बनल शरीरिया। जय हो बाबा गुरु गोरखनाथ। खूब आबाद रह बच्चा, खूब एकदम फरा फूला बच्चा। हम बाबा गुरु गोरखनाथ से इहे हम निहोरा करब, गुहार करब कि तोहनी लोगन के एकदम स्वर्ग में जगह मिले बच्चा। जा लिया वो बच्चा, हमके कुछ दे दे बच्चा। जाओ कुछ ले आओ। जा लिया वो बच्चा। तोरे आवाज कुछ राट पहचान लगत है। अरे की माटी के बनल शरीरिया माटी में मिल जाई भाई हो। केहू कुछ लेके नहीं जाई। आज केहू कुछ लेके नहीं जाई भाई हो। केहू कुछ लेके नहीं। बाबा तो हमारा बबलू नाना हम का बताई बच्चा, तो हमारा छोड़ा हमके बच्चा। अब कुछ ना हो सकेला बच्चा, जोन बीत गइल तो बीत गइल। हम बबलुए होके का करम कि अब हम तोहरा शरण में तोहरा दरबार में हम ना आई बच्चा। बाबू है कुल फेंक ओकदा ना ई सब ना हो सकेला बच्चा। अब केहू लकीर के केहू तोड़ ना सकेला, केहू तोड़ ना सकेला बच्चा। हम जहाँ भी बानी तहाँ एकदम हम खुश बानी। हम अपने बाबा गुरु गोरखनाथ के एकदम शरण में हम खुश बानी बच्चा। अरे की भिखिया मांगो तयनी तोहरी दुआरिया हो गुदरिया दे दना। की भिखिया मांगो तयनी अरे तोहरी दुआरिया हो गुदरिया दे दना। कुल फेंकता क्या बुरा पर तो सारा बाबू ई सब ना हो सकेला मता। मता ई सब ना हो सकेला मता। मता हमके जाए दो जमता।
बच्चा हमरे आगे रे बाबू हमरे के माफ कर दा। अब कुछ ना हो सकेला बच्चा। ना बच्चावा हम जहाँ भी बानी हम एकदम खुश बानी। नहीं के बच्चावा हमनी के माफ कर दा। आगे पीछे कोई ना भैया ऐसन घर चल गई ना तोरे ना भरले बच्चावा। अरे की माटी के बनला शरीरिया आज माटी में मिल जाइए भाई हो केहू कुछ लेके नहीं जाए। बाबू छोड़ दो बच्चा केहू कुछ लेके नहीं जाइए भाई केहू कुछ लेके नहीं जाई हो केहू कुछ लेके छोड़ बच्चा हमके छोड़ दो बच्चा छोड़ दो भाई बहनी बच्चा सारा क्या बोले चुप रहा मता चुप रहा मता। अरे की माटी के बनल शरीरिया आज माटी में मिल जाइए भाई हो केहू कुछ लेके नहीं जाई हो केहू कुछ लेके नहीं जाइए भाई हो केहू कुछ लेके नहीं जाई।